तो भले। अरे सतिया सत मत छोड़जे, सत छोड़िया पत जाय। सत री बांधी परथमी वा फेर वळा का। शब्दों मारिया मर गया, शब्दे छोड़िया राज। जणे जणे शब्द विसारिया भाई जण रा सरिया। ए भोंय हुवाड़ूं, भूखे मारूं, नकती पाड़ूं खाल। अतरो करतो न भूले तो पछे कर दूं निहाल। तो लोयाणा गढ़ रे माथे राजा संदन राणी मेळागर राज करे, खाए पीए खूबिया करे, एक ऊगी घड़ी लाख लाख री। तो एड़ो सतवादी राजा है। जोणिया ने लाख, जोणिया ने 1.25 लाख, दमणो दातार, तमणो धुतार। कोई जे आवे ब्राह्मण, और कोई मोगवा आवे तो उणां ने निराश करीने मेले। कोई दाड़ो नी मेलता है नी, निराश नी करीने मेलता। खेताराम मोरे के निराश करीने मेले है। वणने द्वारे आवे, वणने कोई दाड़ो निराश नी करतो, एड़ो राजा सतियो राजा है। पराण जाए पण वसन जाए नी। तो में धीरे धीरे करता में भगवान रो सिंहासन है डूलवा लागो है। लागो है। अरे एड़ो सत तोलियो मरत लोक रे माय, सरग भवन में भगवान रो सिंहासन डोले। डूले है। भगवान में देवी देवता ने भेळा कीधा, सभा भरी आवे ने बोलाया, पूछियो। अरे। एड़ो सत कणे तोलियो अन मारो सिंहासन कीकर डोलियो? डोलियो। तो के मरत लोक रे माय राजा संदन राणी मळियागर सत तोले। तोले। अर भगवान थोरो सिंहासन हमें डोले है। अण सतिया रो जाइन सत परो हरावो, नका थोड़ा दाड़ों रे मों लई रोगे। जय हो। तो में भगवान देवी देवता ने कियो कि भाई राजा रो सत सोड़ावणो, कीकर सोड़ावो? जय हो। तो में इंद्र महाराज में हाथ जोड़ीने भगवान रे धके प्रार्थना कीधी, बोलिया है। बोलिया है। के तीन लोकी रा नाथ, मने जे मेलता वो लोयाणा गढ़ माथे तो मूं राजा रो सत सोड़ावे ने रो। आवो हो। तो के कीकर सोड़ावी? अरे। बारे मेघ 64 वीजळी लेता ने जाता ने घाटा घाले ने 15-17 में वरियो एड़ो वरूम रो होंगो पोंग के। जय हो। अरे लोयाणा गढ़ ने तोणे ने खारा समुद्र रे माय परो नाको, जय हो। तो के राजा सत नी सोड़े तो में कतरा जीव मरे जाए, कतरा पक्षी मरे जाए। अन वणनो पाप लागे, अपराध लागे, ने राजा तो के अणथी वधारे तो भगवान मारो कोई जोर हाले जियो है। नी। जरे में पवन देव बोलिया के भगवान मने रजा दो तो मूं के सत सोड़े ने आऊं रो के। जय हो। तो के कीकर सत लेने आवी? अरे। जाता धको ने उनाळा रो एड़ो जेठ मीना रो लोबा पनारो परो वाजू होंगो पोंग के। वायरो। धोरा रा खाडा ने खाडा रा धोरा ने लोयाणा गढ़ रे माथे धूड़ वाळे ने परो। आवो हो। तो के राजा सत नी सोड़े तो? जय हो। तो के अणथी वधारे बापसी मारो ही जोर हाले नी के। जय हो। तो हमें अगनदेव बोलिया, भगवान मने रजा देता हो तो हाव टूंक समय रे माय मूं थोरे सत लेने रो आवूं के। आवो हो। तो के कीकर सत लावी? अरे। जातो धको ने लोपो लगाऊं जो लोयाणा गढ़ ने बाळे झाळे ने खाक, बटे कोई रे ने कोई सत रे। कोई ने राखो तो सत री ने के। जय हो। तो के इयो कोम नी आवे, हेंग जीव बळे जाए, कतरा लाखों जीव मरे जाए। हाँ। अने सतो राजा सत नी सोड़े तो अपनो अपराध लागे। लागे है। इयो तो कोम नी आवे। ना। तो में 33 करोड़ देवता बैठा वणा हेंगो ने ना पाड़ियो है। जय हो। अर भगवान तीन लोकी रो नाथ है। जय। अर काऊं वटादी मथो करे, काऊं ब्राह्मण नो वेले ने काऊं वटे वटादी हाले ने काऊं बोरी देव संभा सोंभळे है। ए जगदम्बा हाथ कर दे लंबा, पछे होंबळे रावणो ने देव संभा। संभा। समरूं भवानी शारदा गणपत लागूं पाय। पाय। खवे खड़ियो हाथ में डोंगड़ी, पूछे लोयाणा गढ़ री राजा। हमें महाराज है। जय हो। 50-60 वरा ब्राह्मण विया, हाथ में हमें लाकड़ी गड़ियो से हटियो लीधो है। लीधो है। अर खवे खड़ियो धीरे धीरे ठाकरों धीरे सबको होई। होई। ए माली ही से होदन पछे रथ आयो फल होई। होई। दन गणंतो मास ओलरिया न वरस परा गिया। गिया। ए सुरता सुखी मारा साहेबा, थारा नोम परा विसरिया। विसरिया। तो में भगवान धीरे धीरे हालतो हालतो में धके जातो ने पूछियो है। पूछियो। के मारे जाणो लोयाणा गढ़ संदन राजा रे वटे। तो के डावी डोंडी जावे द्वारके, जीमणी लोयाणा गढ़ री वाट। अरे। तो महाराज में धीरे धीरे लोयाणा गढ़ पहुंचे गया है। अरे। अटीने में गायों रा गुवाल गायों सारे। जय हो। अर जातो थको ने पूछियो के कणरी सारो थे गावड़ी गुवालियों, कणरी केवीजे आ भूम? भूम। तो के महाराज थोने ठा नी है। जय हो। आ तो कई वर्षों री भूमि है। अरे। राजा संदन री भूमि, थे जोणता नी हो। जय हो। तो के भाई मूं में जे पहलो पहलो आयो, मने कोई खबर नी है। नी है। तो के संदण राजा री सारों गावड़ी, लोयाणा गढ़ री केवीजे भोम। भोम। महाराज विचार कीधो के गुवाळियों में केड़ो सत है, अठे थोड़ो ठापरो पाड़ो। पाड़ो। अन पछे आगे पोमड़ा दो के। दो हो, जय हो। तो महाराज कियो के मारे में थोड़ो दूध पीणो है। जय हो। लोबाण थी हालतो आऊं जको भूखो भी हूँ। थोड़ो गायों रो दूध पावो तो पछे पीएन मारे लोयाणा गढ़ जाणो है। तो के महाराज हो हुआड़ी हो बाकड़ी। अर आपरे जतरो दूध पीणो वे तरो तैयार है के। जय हो। तो के बाकड़ी गायों री लीधी आकड़ी, हुआड़ी गायों रा लीधा मी नेम। नेम। अवियार गाय रो दूध लावो। अर अधेर उकाळे मोने पावो तो पियो के। जय हो। 6 महीना री टोगड़ी रो दूध, वगर वियायली रो दूध वे तो मैं पियो, नका पीता नी हो के। नी हो। गुवाळे विचार कीधो, एड़ा ब्राह्मण तो कठी भाळिया नी आज दाड़ा हुदी ने आज नवा कठा थी आया। आज मळिया। पण राखी संदण राजा टेकी के। जय हो। हाँ, मैं सरवी लेतो थको जातो थको ने गौ माता रे माथे हाथ मेलियो है। मेलियो। हाँ, राणी मळिया के राजा संदण ने याद कीधा है। जय हो। जरे तो मैं गौ माता हमाणी है, दूध री सरवी भरीन लाई, 5 लीटर दूध पगों रा सूला कीधा बरोबर उकाळियो है। उकाळियो। अर महाराज ने दूध पायो, महाराज रा पग धूजवा मंडिया। जय हो। पगों रा सूला करीन दूध पायो तो मैं और मैं गुवाळियों में कोक सत है के। सत है। तो के मारे में लोयाणा गढ़ गोम में जाणो, गुवाळिये कियो के अठा थी सीधे डोढी हाली आजो। अरे। आ गोम में जाए। जय हो। ना गावी तो बे कड़ियां गाई, गाया पछे धके गाऊं। आ गावेली है, और गाऊं पहली तो, पछे गाऊं। एक कड़ी री है, मैं आ और गाऊं, पछे बीजी गाऊं। जय हो, वाह वेला भाई। हमें लोयाणा गढ़ रे मोय पहुंचिया महाराज गोम में। जय। अर गोम कुएं में पणियारियां पाणी भरे। अरे। महाराज वठे जाता थका न पहुंचिया है। पहुंचिया है। कणे खंदाई कुआ वावड़ी, मोरी बायों कणे बंदाई हरवर पाळ। पाळ। तो के महाराज राजा संदण खंदाई कुआ वावड़ी, मळिया घर बंदाई हरवर पाळ। पाळ। थोड़ो पाणीड़ो मोने पावजो, मोरे तरे मरतो रो जावे जीवड़ो। जीवड़ो, जय हो। कियो के 5 लीटर दूध पीएन आवेला महाराज। ओए। जो मैं खख लागी पाणी पीणो। जय हो। पणियारी कियो के महाराज पाणी घणो ही थाने खूब पावो के। ओए। तो के भूखे पीवा री मोरे आकड़ी, नीसो नमवा रो नेम। नेम। खोते खोते पाणीड़ो पीवजो राजा, अन मुकड़े नी आवे मोरे ना। ना। तो महाराज थोड़ोक पाणी पीदो है। पछे कर्म रे में भूख मोड़ी परी है, पणियारियों में पाणी पावे, पाणी नीसो जाए। जाए। हमें यूं करता करता हमें मासळियां डेडका तरपड़वा मंडिया कुआ में तो। अरे। पण पणियारियों ना पाड़े। महाराज विचार कीधो के तो पाणी रो तो ना तो दे नी। ओए। अने कुआ में पाणी आवे रेवा वियो है। जय हो। जरे कियो के कोई रे वई how हावकी, कोई रे नणदों रो हाल। हाल। कोई रे वई घर रो धणी बोल कोन, कोई रे रोता वई नैना बाळ। ए महाराज, नी how मोरे हावकी, नी नणदों रो हाल। हाल। अर नी घर रो धणी मोरे बोल को, नी रोवे नैना बाळ। बाळ। खोते खोते पाणीड़ो पीजो अन मोरे मुंडे नी आवे कदी ना के। ना, जय हो। जरे में महाराज कळा फेरवी जको में घर घर बाळ रोवा मंडिया है। ओए। तो वणे में सतिया संदण राजा मळिया घर ने याद कीधी। रोता बाळकियों सोना रेवजो, सतिया संदण री ओण। ओण। जरे तो में बाळ सपो सप सोना रिया परा है। अर महाराज में पाणी पीन कुंभारों रो वाम गया है। जय हो। अर जाता थका न कुंभार ने कियो के भाई मारे एक मटकी सहीजे ठंडा पाणी री पीवा ने। कुंभार कियो के माह महीना रो निवाड़ो खड़केलो पड़ियो है पाको। अर टपोरी ने महाराज थोरे मटकी लो री। ओए। तो महाराज में गेडियो बेलता जाए, मटकियों फोड़ता जाए, आखो निवाड़ो फोड़े नोकियो। नोकियो है। कुंभार लावीन मोसो ढाळियो, महाराज ने माथे बेवरायो, ठंडा पाणी रो लोटो लावीन दीदो। दीदो है। महाराज विचार कीधो के आखो निवाड़ा रो नाश कीधो, वरन पाछो ऊपर थी मोसो ढाळियो ने पाणी पावे ठाडो। पूजा करणी तो वटी री, हमें तो पूजा रो टोणो है, हमें तो कियो के मारत है। जय हो। अन वणी ठोड़े महिमा करे। अरे। गुवाळ सतिया, गायों सती और सती हैंग बायों। बायों। कुंभार ई सतिया अठा रा। अरे। आखो निवाड़ो फोड़ियो, ना नी देता, मारे के भाई जाणो राजा संदण रे घरे। जय हो। तो के आ ऊंसी हैंगों ती हवेली आ राजा संदण री है। अर अठीने में हवा पोर दन सड़ियोलो है। अरे। अर महाराज में जाता थको काऊं तड़के उभा रे न काऊं राजा री माथे शरत पड़े। जय हो। अन काऊं राजा महाराज पाए आवे, काऊं एक बीजो होमी होमी बातों करे। करे है। काऊं अपरी देव संभा। सामळे है। जय हो। थोड़ी गळ।